राम राम मेरी बेना ने, राधे कृष्णा मेरी बेना ने, सारी बेना ने घणी घणी राम राम। तो बेनो चौथ की कहानी सुणो तो थे कियां सुणो, तो मेरी बेनो चौथ की कहानी है। तो नहा धो के एक दीपक कर लिया, गोबर की चौथ मांडेड़ी है, तो वा चौथ है जकी पाटे पर बिठाण लिया, रोली को तिलक कर दिया, लोटो ले लिया, और बीमें काचो दूध घाल के पांच टिक्की है जकी रोली काट दिया, पांच काजळ की काट दिया, चौथ माता के तिलक कर दिया, सुआ नाल चढ़ा दिया, और आपके तिलक कर लिया, सुआ नाल चढ़ा दिया। और कोई बेन वस्त्र को दान करे तो वा चौथ माता के सिणगार को सामान वस्त्र चढ़ा देवे। तो चौथ माता आपणी इरिया गिरिया काळ सो टाळे। चौथ माता कहे, भाई मेरो सिणगार को सामान बांटे, मेरो सुहाग को सामान बांटे, तो मैं बिंगा इरिया गिरिया काळ कष्ट सो कीं टाळूं, बिंगी पति की लंबी उम्र करूं, बिंगी सुहाग की रक्षा करूं, बिंगी बेटा संतान होवे तो बांगी लंबी उम्र करूं। तो ओ व्रत होवे तो संतान की प्राप्ति के लिए, संतान के सुख के लिए, धन के लिए, संतान के सुख के लिए। तो चौथ माता की कहानी है जको जरूर जरूर सुणो। तो दो दिराणी जिठाणी, दो दिराणी जिठाणी, तो जिठाणी के तो धन घणो ही हो, दिराणी है जको जिठाणी घरे काम करके आती, काम करके आती तो ठंडो बासी लियावती, पुराणा कपड़ा लियावती, बीं हूँ तो बांगो घर को घर चालतो। तो एक दिन है जको माघ महीनो आयो, तो माघ महीने में तिलकोटे चौथ को व्रत आयो, व्रत आयो तो आपको 5 रुपया का तिल लिए बा दिराणी, गुड़ लिए, कथा सुण ली। कथा सुण के बांगे जिठाणी घरे काम करिए, काम कर, फिर आपको रोटी भाई ठंडो बासी दे दिया कोई तो ठंडो बासी, वहाँ जेठ ने कियो रोटी जीम लियो, जेठ बोलियो ना भाई म्हारे तो आ चंद्रमा ने अर्घ देसी जणा ही मैं जीमस्यूं। टाबरां ने कियो, टाबर बोलिया ना भाई म्हारे तो माँ जीमसी जणा ही जीमस्यां के म्हे तो। भाई कोई कोन जीम्या, कोई कोन जीम्या, बां घरे रोटी राटी बा दिराणी बनाई, अर आपको घरे आ गई, घरे आ गई, टाबर तो भूख मरे, बोलिया माँ खाणो खास्यां, माँ खाणो खास्यां। जण बोली भाई अब के खाणो खुआऊं थाने, आज तो जिठाणी जी तो मने खाणो दियो ही कोनी, बांगे तो कोई जीम्यो कोनी, के बणा के मैं रखी। सदा तो भाई जीमे बाद में ठंडी बासी दे दूं। तो वो पति हो जको बो आपणो काम करतो करतो आयो, आयो तो आपको बो बोली भाई मैं भूख मरूं। बोली भाई भूख मरे हूँ के हुए, के आज तो बां जिठाणी जी के भोजन दियो कोनी। जण के भाई तू एक टेम को खाणो ना लियो है तो भी बांगे घरे काम क्यां कर गयो है तू? भी एक टेम को तो बिना आपको पति हो तो भी पति ने रीस आई तो धूणे मारी बिने पाटे हूँ कुटी बापड़ी ने। तो भाई कुटी तो बा है जको रोती कूकती है, जको गणेश जी अर गणेश चौथ है, गणेश अर चौथ ने दोनां ने आपको सिमती सिमती अर बा तो सोगी, सोगी तो वे टाबर ही भूखा सो गया, वो बिंगो पति हो जको भी सो गयो भूखो, भूखो सो गयो। तो रात ने गणेश भगवान चौथ माता आया, आगे अर बोलियो के ऐसे उकारणे सुती है के जागती के? जण के ना मैं सुती ना मैं जागती। जण वो गणेश भगवान बोलियो चौथ माता के भाई म्हाने तो भूख लाग री है। जण के भाई वो चौथ की कहानी सुणी, चौथ माता के भोग लगायो, जको छिंके गए नीचे पड़ियो है के तिलकुटो वो खा ली। जण आपको चौथ माता गणेश दोनां खा लियो। जण के दूसर आपको बोलियो धूणे मारी पाटे मारी, धूणे मारी पाटे मारी, सुती है के जागती? जण बोली भाई ना तो सुती ना जागती। जण बोलियो भाई मेरे तो निमटण लाग गयो। जण बोले भाई इन्ने बिन्ने झोंपड़ी के बाहर कर फिरिया के घणी जगह पड़ी है। जण आपको वो तो फिरियो फिर के धूणे मारी पाटे मारी, सुती है के जागती? जण बोलियो भाई ना सुती ना जागती। जण बोलियो भाई मैं के नाम लेकर पूछूं कठे? जण बोलियो भाई मैं सिर में पूछ ले। जण गणेश कह्यो, जण आप बण के भाई मैं सिर में पूछ ले, बण सिर में पूछ लियो। तो अब आपको दिनंगे उठी बा तो, दिनंगे उठी तो गणेश भगवान तो बिने इतो टूठ्यो, गणेश जी चौथ माता इतो टूठ्या बिने, तो बिंगे घर में तो अन्न धन की काई कमी कोनी, हीरा पन्ना मोती झोंपड़ी के जगह मेल बण गयो। सोहनी पीली पीली गायां, अर हीरा अर पन्ना अर मोती अर यां सेज ढालेड़ा अर यां कोई खिड़कियां लागेड़ी री, बाग हरिया भरिया, पौधा लगाएड़ा, पार्क बणेड़ो, तो बिंगे घर में तो के कमी कोनी। अब है जको बिन तो आपको बण बोलियो, बिंगो पति उठ्यो के भाई आपणो घर तो कोनी। जण कह्यो रात गणेश जी चौथ माता आया तो मने जीमण को कह्यो, जण मैं कह्यो छिंके नीचे तिलकुटो पड़्यो है तो वो खा लियो, जण वो खा लियो, जण मने तो गणेश जी चौथ माता टूठ्या। जण आपको बण बापड़ी साचे मन हूँ करियो व्रत है। जना चौथ माता है जको विने टूठी, गणेश जी टूठिया। तो फिर है जको दिन के जिठाणी का टाबर आया बुलाण ने, के जाओ के आज तो थारी काकी है जकी काम करण ने आई कोनी के, मन लागे के मैं तो है जको रात है नी जको काल वने ठंडी बासी को दियो जन वा निराज होगी के। जन बाद में वे कहे के भाई काकी काम पर कोनी आई, मेरे माँ बुलावे। जन बोली भाई मैं तो कोनी आऊँ नी के, मेरे तो आपके ही काम कोनी उड़े, गायां 10 बंधी खड़ी है, मेरे तो आपके साफ सफाई पड़ी है के मैं तो कोनी आऊँ, घणा ही दिन आई, मन तो चौथ माता गणेश बाबो टूठ गया। अब आपको घरे जार बोलिया के काकी के तो अन्न धन नावड़े ही कोनी, हीरा पन्ना और पीली पीली गायां। अब बता के दिराणी के धन हुज्या जना जिठाणी तो थन ठा ई है वा। जना आपको बिंग तो आग लागी, ले ले के कठूं ले आई है इत्तो के तू भाजी भाजी आई। जन बोली भाई मन तो गणेश भगवान की व्रत कियो, कथा की, रात गणेश भगवान आया थे, भोजन दियो कोनी, टाबर भूखा सो गया। जन आ मने पाटे हूँ कुट्टी, धूणे हूँ कुट्टी, जन आपको धूणो छूट गयो, जन मन तो पाटे हूँ कुटण लाग गया। जन आपको मन तो गणेश भगवान टूठिया। तो अब है जकी वा जिठाणी आपको पति आयो, बी पति ने या के कहे के थे है, बन तो आपको तिलकुटो बणा छींके नीचे रख दियो। और आपके पति ने कियो के थे यार भाई मने कुट्या के? जन बोलियो ना भाई मैं कदी तेरे हाथ ही को लगायो, मेरूं इसो निर्दोष कोनी। कहे हैं थाने कूटणी है। अब वो आपड़ो मजबूरी में आयोड़ो आपको लुगाई ने तो पाटा हूँ कुटण लाग्यो, कुटण लाग्यो। तो अब है जको गणेश भगवान रात ने आया, गणेश भगवान रात ने आ रिया के धूणे मारी, पाटे मारी, सुती है के जागती? जन बोली ना सुती ना जागती के। जन कहे के भाई मने भूख लाग रही है। के भाई मेरे दिराणी घरे तो तन तिलकुटो ला दिया, मेरा 56 भोग बनाएड़ा है, गणेश भगवान खाओ के थे। जन बोलिया भाई धूणे मारी, पाटे मारी, सुती है के जागती के? के ना सुती ना जागती। जन के निमट लाग गयो मेरे तो, कठे निमटूं? जन बोली के बिंगे तो झूंपड़ी ही, मेरे तो घणा ही सूना मेल है, थारे जी करे नी बठे ही निमटो के। जन आपको वो तो निमट लियो, फिर बोलियो के भाई मेरे तो पूंछूं कठे? जन बोलिया भाई ले बिंगे तो बाल बांसा के धोएड़ा नी, कोई बात नी, मेरे घणा ही सोहना बाल है के हम पूंछ लियो। जन बन तो पूंछ लियो, पूंछ लियो। अब भाई दिन गे बात उठी जिठाणी, उठी जिठाणी तो बिंगे तो हो चुकेगी तो सारे की सारे की राख बन गई है। गेणो गंठो जको खोटो हो गयो है, बिंगो तो घर भभके तकड़ो, तकड़ो भभके। जन आपको बिंगा आद इन्नो दुखे चूलिया, इन्नो दुखे चूलिया बिंग तो आ बिंग मारेड़ी। जना गणेश भगवान ने बोलिया, ए गणेश भगवान, मने क्यों को टूठ्या, बिने टूठ्या? जन बोलिया, भाई बन सच्चे मनूं करियो, बन धन खातर कोन करियो, बन सच्चे मनूं करियो, तैं धन खातर करियो। जन बोलिया, अब महाराज मेरे कियां होसी सावळ? जना बोली, भाई तेरी दिराणी है तो बिने न्यारी करी, तैं बिने की को दियो? बिने सारे पांती कर दे धन गे मां धन। जन आपको बन धन मूं सारी सारी पांती कर दी, पांती कर दी, जन बाद गे मां आपको सारो सारो बिंगे तो शरीर सही हो गयो। जन बोलियो, अबे गणेश भगवान चौथ माता। जना बोलियो, भाई एक सुई बा का दी, तैं बा दे। जन केयो मेरो और तो सारो सारो बन जिठाणी केयो भाई सावळ हो गयो, मेरा अठूं हाथ दुखे। जन बोलियो वा सुई दे, जन वा सुई दी। जन केयो गणेश महाराज मैं सावळ होगी। जना केयो व्रत है, हे गणेश भगवान, बिन टूठ्यो बिस्यो सारे ने टूठी, पूरी है तो मान करी, अधूरी है तो पूरी करी। बिन दिराणी ने टूठ्यो बिस्यो सबने ही टूठी। व्रत करणो सोरो, नेम निमाणो दोरो। व्रत है जको आपको देखा देख ना करो, पूरो आपको श्रद्धा अनुसार व्रत करो, नेम व्रत करो, चौथ माता को व्रत करो। तो अब कोई मनोकामना हुए तो थे तिलकुटो बोलो, अब काल चौथ आसी तो थारो मनोकामना हर पूरी होसी। 1.25 सेर गो, 1.25 किले गो, कित्तो भी थारो तिलकुटो बोल दियो, थारी मनोकामना सारी पूरी होसी। बोलो जय श्री कृष्णा, राधे राधे। मारो वीडियो पसंद आवे तो आगू आगे शेयर करो। विद्या शर्मा के नाम हमारो चैनल है। कई भजन कहानी सुननी हुए तो आ चौथ की कहानी है, जरूर जरूर सुनो।